ये आकाशवाणी रायपुर हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन के संग मीनल तिवारी के जय जोहार। अब सुनव आज के प्रमुख समाचार। त्रिस्तरीय पंचायत उपचुनई म राज्य के 21 जिला म जनपद पंचायत सदस्य के तीन, सरपंच के 62 अउ पंच के 52 पद पर काली वोट डारे जाही। मुख्यमंत्री ह जशपुर जिला म 120 करोड़ 50 लाख रुपया के लोकार्पण अउ भूमि पूजन करिन। संगे संग स्वामी आत्मानंद शासकीय उत्कृष्ट हिंदी माध्यम बालक विद्यालय के करिन शुभारंभ। अउ प्रदेश म काली कतकोन जगह म गरज चमक संग छींटा बौछार पड़े, अउ एक दू जगह म गाज गिरे के हवय संभावना। अब समाचार विस्तार ले। त्रिस्तरीय पंचायत उपचुनई म राज्य के 21 जिला म जनपद पंचायत सदस्य के तीन, सरपंच के 62 अउ पंच के 52 पद पर काली वोट डारे जाही। वोट डारे के बेरा बिहिनिया 7 बजे ले मंझनिया 3 बजे तक रिही। एकर बर 255 मतदान केंद्र बनाए गे हे। जोन पंचायत क्षेत्र म चुनई होना हे, उहां 28 जून के सामान्य अवकाश घोषित करे गे हे। उहें, अइसन कारखाना जिहां हफ्ता म 7 दिन काम होथे, उहां पहली अउ दूसर पाली के मजदूर मन ला वोट डारे बर मतदान के समय सीमा खत्म होए के पहिली 2-2 घंटा के छुट्टी दे जाही। एखर संगे संग जउन कारखाना म 24 घंटा उत्पादन काम होथे, उहां के मजदूर मन ला बारी-बारी ले वोट डारे के सुविधा दे जाही। चुनाव ला देखत एखर ले जुड़े क्षेत्र म 26 ले 28 जून तक शराब बेचे म प्रतिबंध रिही। ए संबंध म आबकारी विभाग ह संबंधित जिला के कलेक्टर मन ला निर्देश जारी कर दे हे। काली 28 जून ले प्रदेश भर म ग्राम सभा के आयोजन करे जाही। एमा रईपुर जिला पंचायत के मुख्य कार्यपालन अधिकारी रवि मित्तल ह रईपुर जिला के सबो अनुविभागीय अधिकारी अउ जनपद के मुख्य कार्यपालन अधिकारी मन ला काली ले ग्राम सभा कराए के निर्देश दीन हे। ओमन हर एक ग्राम पंचायत मुख्यालय अउ ओखर आश्रित गांव म ग्राम सभा के आयोजन करे बर एक समय सारणी तैयार करे अउ उहां के लोगन के जरूरत के मुताबिक अधिकारी अउ कर्मचारी मन ला विशेष जिम्मेवारी दे के निर्देश दीन। मुख्य कार्यपालन अधिकारी ह राखे ग्राम सभा अउ पारित संकल्प ला ई-ग्राम स्वराज पोर्टल म अपलोड करके कार्रवाई सुनिश्चित करे बर किहीन हे। मुख्यमंत्री भूपेश बघेल ह जशपुर जिला म 120 करोड़ 50 लाख रुपया ले जादा के 152 ठिन काम के लोकार्पण अउ भूमि पूजन करिन हे। अपन भेंट मुलाकात कार्यक्रम के बेरा मुख्यमंत्री ह पर्यटन ल बढ़ावा दे बर रिसोर्ट म टेलीस्कोप के शुभारंभ करिन। ये मौका म ओमन किहीन कि जिला म पर्यटन के बहुते संभावना हवय। जिला म चारों कोति प्रकृति के सुघरई देखे बर मिलत हे। ओमन किहीन कि पर्यटन ल बढ़ावा दे बर जिला म सरलग विकास काम करे जात हे। श्री बघेल ह किहीन कि पर्यटन स्थल के विकास ले इहां के लोगन ल रोजगार मिलही अउ आमदनी बाढ़ही। मुख्यमंत्री ह रिसोर्ट म जिला अधिकारी मन के समीक्षा बैठका लीन। ये बेरा म ओमन किहीन कि जम्मो अधिकारी मन ल क्षेत्र के विकास अउ लोगन के हित म सरलग काम करना चाही। ओमन यहू किहीन कि लोगन के आमदनी म बढ़वार करके ओखर जीवन स्तर ल ऊंचा करना सरकार के प्रमुख उद्देश्य हरय। श्री बघेल ह अधिकारी मन ले सबो किसम के कृषि, उद्यानिकी अउ बागवानी फसल के उत्पादन बर विस्तृत कार्य योजना दिखाए बर किहीन। भू माफिया मन के सक्रिय रेहे के शिकायत म मुख्यमंत्री ह आयुक्त ल 15 दिन के भीतरी जम्मो प्रकरण के जांच करके रिपोर्ट दे के निर्देश दीन। गौ तस्करी के मामला म किहीन कि ये समस्या पूरा राष्ट्र के हे। गोधन न्याय योजना ले सरकार ह एखर समाधान खोजे हे। ये बेरा म श्री बघेल ह रंजीता स्टेडियम परिसर म Food Processing and Packaging Lab म खाद्य उत्पाद प्रसंस्करण प्रयोगशाला अउ पैकेजिंग केंद्र भवन के लोकार्पण करिन। मुख्यमंत्री ह जोहार जशपुर वेबसाइट घलो शुरू करिन हे। एखर संगे संग स्वामी आत्मानंद शासकीय उत्कृष्ट हिंदी माध्यम बालक विद्यालय के शुभारंभ करिन। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन आप मन आकाशवाणी रईपुर ले सुनत हव। छत्तीसगढ़ के खबर ले हे आपके वास्ता, अउ खबर के विश्वसनीयता ले हे हमर वास्ता। आकाशवाणी समाचार रईपुर के प्रादेशिक समाचार बुलेटिन के संगे संग हमर समसामयिक कार्यक्रम आप रेडियो के संग अपन मोबाइल म घलो सुन सकत हव। आकाशवाणी समाचार फेसबुक, ट्विटर अउ यूट्यूब में घलो हवय। हमर फेसबुक पेज हरे छत्तीसगढ़ news on AIR, Twitter handle CG AIR news अउ हमर यूट्यूब चैनल हे छत्तीसगढ़ एआईआर न्यूज। तो अब रेडियो के संगे संग आपके मोबाइल के माध्यम ले हम आप तक पहुंचत हन। छत्तीसगढ़ के हर खबर बर सुनत रहव आकाशवाणी समाचार। अब आगू बढ़बो बाटे समाचार कोति। प्रदेश के मुख्य सचिव अमिताभ जैन ह किहीन हे कि किसान मन के जरूरत के हिसाब ले समिति म खातू के मात्रा सुनिश्चित करंय। ओमन सहकारी समिति म खातू बीजा ऊपर हर एक दिन निगरानी राखे के निर्देश दीन हे। श्री जैन ह आज खरीफ बछर 22-23 बर प्रदेश म रासायनिक उर्वरक के मांग अउ ओला बांटे के स्थिति के समीक्षा करीन। मंत्रालय म राखे गे समीक्षा बैठका म श्री जैन ह अधिकारी मन ले किहीन कि धान के फसल के उत्पादन बर जरूरी उर्वरक के उपलब्धता समिति स्तर म निश्चित करे जाय। एखर बर समितिवार तैयारी करे के निर्देश दीन हे। ओमन यहू किहीन कि कोनो रासायनिक खातू के कमी के सेती फसल उत्पादन प्रभावित झन होवय। ओमन खरीफ बछर 2022-23 म फसल परिवर्तन करइया किसान मन के विशेष रूप ले मदद करे बर किहीन। मुख्य सचिव ह अधिकारी मन ल नैनो उर्वरक के राज्य के जलवायु के मुताबिक फसल उत्पादन म पड़इया प्रभाव के जानकारी बर हर एक सहकारी समिति स्तर म एक किसान के चिन्हारी करके अउ तय करे गे रकबा म एखर प्रदर्शन करे के निर्देश दीन हे। राष्ट्रीय सांख्यिकी कार्यालय कोति ले आजादी के अमृत महोत्सव म आज ले राष्ट्रव्यापी प्रश्नोत्तरी प्रतियोगिता अन्वेषा 2022 के आयोजन करे गे हे। रईपुर के न्यू सर्किट हाउस म प्रतियोगिता के शुभारंभ मौका म आजादी के अमृत ज्योति प्रज्वलित करे गिस। ये जोत 15 अगस्त 2022 तक सरलग प्रज्वलित राखे जाही। ये प्रतियोगिता 3 जुलाई तक चलही। एती रईपुर रेल मंडल म रेलवे सुरक्षा बल कोति ले 75वां आजादी के अमृत महोत्सव के सेती रन फॉर यूनिटी के आयोजन करे गिस। एमा 143 अधिकारी अउ रेलवे सुरक्षा बल के सदस्य मन ह भाग लीन। ये बेरा भाटापारा अउ भिलाई म 125 पौधा रोपे गिस। संगे संग रेलवे सुरक्षा बल परिसर के सफाई करके स्वच्छता के संदेश दे गिस हे। छत्तीसगढ़ कर्मचारी अधिकारी फेडरेशन ह केंद्रीय कर्मचारी मन सन 34 प्रतिशत महंगाई भत्ता दे समेत आने मामला लेके 29 जून के एक दिवसीय आंदोलन के आह्वान करीन हे। ये आंदोलन म सर्व शिक्षक संघ के संघरे के संभावना हरय। संघ के नेता मन किहीन हे कि छत्तीसगढ़ राज्य के कर्मचारी मन ला केंद्रीय कर्मचारी के तुलना म 12 प्रतिशत कमती महंगाई भत्ता दे जावत हे। संगे संग ओमन सातवां वेतनमान के मुताबिक गृह भाड़ा भत्ता दे के घलो मांग करीन हे। अउ अब पेश हे मौसम के हाल। प्रदेश म काली 28 जून के कतको जगह म हल्का ले मध्यम वर्षा होय अउ गरज चमक संग छींटा बौछार पड़े के संभावना हवय। उहें, एक दू जगह म गाज गिरे के संभावना जताय गे हे। मौसम विभाग ले मिले जानकारी के मुताबिक, ऊपरी हवा के चक्रीय चक्रवाती घेरा मध्य प्रदेश के मध्य भाग म हवय। उहें, एक ठिन कमती दबाव के क्षेत्र दक्षिण पश्चिम राजस्थान ले उत्तर छत्तीसगढ़ होवत पश्चिम मध्य बंगाल के खाड़ी तक बने हे, जेखर प्रभाव ले काली प्रदेश के कई ठन जगह म वर्षा होय के संभावना जताय गे हे। अउ अब थोरकुन समाचार सार म। छत्तीसगढ़ लोक सेवा आयोग कोति ले खनिज अधिकारी अउ सहायक भौमिकीविद उप पुलिस अधीक्षक रेडियो के परीक्षा 30 जून के दू पाली म राखे जाही। ये परीक्षा रायपुर म तय करे गे चार ठिन परीक्षा केंद्र म होही। मुंगेली म भारतीय जनता पार्टी के जिला इकाई कोति ले मीसाबंदी अउ उंखर परिवार वाले मन के सम्मान करे गीस। राजनांदगांव जिला के चिचोला क्षेत्र के तेली टोला गांव म करंट के चपेट म आए ले दू झिन भाई के मौत होगे। उहें, इही जिला म कोरकोट्टी तीर गाड़ी के ठोकर ले एक मनखे के मौत होगे। अउ कोंडागांव जिला के घोरगांव तीर राष्ट्रीय राजमार्ग क्रमांक 30 म होए रद्दा दुर्घटना म एक मनखे के मौका म मौत होगे। उहें, कुछ एक लोगन गंभीर रूप ले घायल होगे हें। सरायपाली नगर पालिका अध्यक्ष अमृत पटेल के खिलाफ 10 झिन पार्षद मन ह जिला निर्वाचन अधिकारी ला अविश्वास प्रस्ताव के अर्जी सौंपिन। त्रिस्तरीय पंचायत उपचुनई म राज्य के 21 जिला म जनपद पंचायत सदस्य के तीन, सरपंच के 62 अउ पंच के 52 पद बर काली वोट डारे जाही। मुख्यमंत्री ह जशपुर जिला म 120 करोड़ 50 लाख रुपया के लोकार्पण अउ भूमि पूजन के संगे संग स्वामी आत्मानंद शासकीय उत्कृष्ट हिंदी माध्यम बालक विद्यालय के करिन शुभारंभ। अउ प्रदेश म काली कतकोन जगह म गरज चमक संग छींटा बौछार पड़े अउ एक दू जगह म गाज गिरे के हवय संभावना। एकरे संग छत्तीसगढ़ समाचार बुलेटिन इहें सिरावत हे। जय जोहार।